अउ हवय, अउ हवय। हाँ। एक घन अउ घुमाए लगही, ओइसने लगथे। देखबे। एक, दो, तीन। तीन। हाँ, चालू हो। नहीं होवत हे। मोला पूरा यकीन रहिस जाने, वो कंजूसी ना पंखा दे सकही। लकड़ी ला लेगे एक जउहा। ले ना हेर ना कर, आग लगा, मुंह ले देखा टुक टुक। मैं काबर हेरंव? आगी बार ना। सुन ना, आगी बारे के बात होय, राख हेरे के बात नहीं होय, राख ला हेर तब जाके मैं आगी बारहूं, उतर ओती। हाँ, मैं अभी नहीं हेरंव। हाँ, देख, कतका गरू लागत हे, ओतका दूर ले बोह के लेके आवे, मुड़ी ह ना पिराय ल धर लेथे। अब कहाँ हस गा? कहाँ तो चल ना ता घर कोती। मोर से का मतलब हे तोला? चल ना, मोला का हे, तहीं गरू मरबे। तहीं गरू मरबे। त उही तो कहत हंव, मैं बोहाय हंव, तैं कइसन पछुआस कहिके? अउ गैस ला भरवाय हस? हाँ, हवय गैस। हवय गैस? गैस ह सिरा गे रिहिस, भरवाय हस नहीं कहत तो। तोर चलई म बचही गैस ह? हाँ, नहीं ता, दिन रात लकड़ी ला घलक बोह के लानत हंव। एक तो अतका कन काम बूता, ऊपर से गर्मी के दिन दिमाग खराब हो जाथे। गर्मी के दिन, हर्रस भर्रस मत बार, वो मत बार। हर्रस भर नहीं, बारना छे। तहीं रांध कूट डारे कर ना, सरी बूता ल तहीं कर डारे कर। तो इसने बारबे हर्रस भर्रस। हर्रस भर्रस कइसे बारही बता तो। बार लकड़ी नहीं, एला बोह के देख नहीं पाई। बोह के देख कर होशियारी मार हस। गरू मार के भी नहीं सोचना है, बीच रोड में तमाशा कर रहे हैं, हट ओती। ता करे हस। मैं तो आत रहे हूँ ना पीछू पीछू। मैं करे हूँ। तो मैं तो आत रहे हूँ ना। नहीं, मैं करे हूँ तमाशा ला। तो कौन बोलिस हे? मैं पूछे हूँ तो लता, वो काय हो गए? पूछे हूँ तो आत तो रहे हूँ ना। आत तो रहे हूँ ना। भारी। तो लाज शरम लागथे कि नहीं लागे? का चीज के? का चीज के करत हस? साली छोड़ ना एकदम। कोनो देखही त का कही? अरे तो मैं धरेच नहीं हंव गा। देख दिमाग खराब मत कर, जबरन जबरन के मजाक के मूड में नहीं हंव, बतात हंव, होशियारी मारत हस, छोड़ ला। तो मैं कौन से मार मजाक करत हंव, मैं धरेच नहीं हंव। साड़ी ला छोड़ कहत हंव तो देखही कोनो का कही एकदम। ए है ना, का बताओ, पागल नहीं तो इती फंसे हवय। हई? ता, ए दे, मजाक के मूड में नहीं हंव करत हवय। हाँ, तो देखा तो छोड़वा नहीं सकत रहे। तो बतात हन तो। छोड़ अब। छोड़ अब। चल ना, वो एला उतारबे, मुड़ी पिरात कतका, अउ रांध के देबे, बतात हंव, होशियारी मत मारबे। हाँ, कोन रांधही? मैं नहीं रांधंव मैं, हाँ। एक मिनट, का केस? जब वो लकड़ी बीने बर गे रहूं ता, लकड़ी बीन ले, सब बूता ल कर ले, पूनम तहां तोला मस्त रांध कूट के दहां, अइसे करे, चुपचाप रांध के देबे, बतात हंव, होशियारी मत मार। इसने भी बोले गद्दारी मत करे के। ओ, ता ना, एक काम नहीं है। पटक दे तो उहर बतात हंव। चल, चल, रांध के देबे। हर बात में नहीं, नहीं। सब लमइस कर, हाँ, चल उतारे ला। अउ ते कहाँ जात हस गा? अरे तो पानी पी के आत हंव ना। त मोला पानी प्यास नहीं लागत हे। अरे, एक कन बस पीहूं। एक कनी बस पीहूं, मत कह, चल उतारे ला। अरे हाय। अच्छा, त मोर बर पानी लानबे मोर बर। हाँ। एक लोटा लान। एक बात बताते हैं, कुछ होती। लकड़ी ल कोन बोह के लेके आइस हे? अब तैं लाए हस गा लेके। मैं लेके आए हंव ना। त मैं थके ज्यादा हंव कि तैं थके हस? त मैं भी तो आत हंव ना तोरे साथ। त तोला पानी हेर के देना चाहिए ना। चल भाई। चल भाई करत हस। एक तो दिन रात काम बूता करवा करवा के पूरा मोर स्किन डल हो गे हे भाई। का स्किन डल हो गे? कतका गोरिया रहे हंव, चक चक ले करिया गे हंव तोर चक्कर में पूरा। अम्मा, कतना मोटा रहे हंव, ए दे, पूरा रगड़ा गे हंव, तोरे बरोबर आ गे हंव। एक मिनट, खाए पिए में ना कुछ कमी नहीं है जाने, सब चीज ला सुघर रांध कूट के देथंव। कथी रांध कूट के देथस? कथी रांध कूट के देथस, कतको कन कर ले, आदमी बर गुन के ना जस के एकदम। बढ़िया करियाथस, अभी तो मोरे लेवल में आबे, देखबे न तैं। हाँ। सपना मत देखते, हाँ? हाँ, तैं भी सपना मत देख। मैं, हाँ। स्नो पाउडर लिही कहिके समझ गे? नहीं लेवां, वो आने वाले नान दा, करिया वाले। का कहे? त मंगवाबे त। मोरे लेवल में करके पैसा देबे ना घर चलाए के, तेन पैसा में अपन क्रीम पाउडर ले आहूं, समझे? कम समझे हस का? कोन हे? जहाँ तक तैं सोचथस ना, ओ मेरा ले ज्यादा मैं सोचथंव। हाँ ले, ज्यादा बात मत कर। एक कन पैर भस ले, एकेच कन दबा दे 5 मिनट, ठीक हे? हाँ। ले, मोर गोड़ ला चपक। तब मैं भात साग ला रांधा। नहीं, भात साग ला रांधबे? हाँ। भात साग के पुरता मैं काम कर डरे हूँ, समझे? चुपचाप भात साग ला जा रांध। बात करत हस। घाम प्यास के दिन हे तो गऊ कूलर ले लान दे जी, घर में बनवा दे, बनवा दे कहिके कहिबे, तेनो मानना नहीं हे तोला। तोर ले ज्यादा मोला गर्मी लगा, समझ गे देख, करिया आदमी। तैं तो हमेशा अइसने रहिथस। मैं अपन घर में एसी में रहूँ, एसी में। एसी में हवस। रहूँ। हाँ। ता। त हमरो घर हवय पंखा, जा लान। ओ, खटर, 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 खटर। का हो गे, इही मेर लगा। ओखर ले अच्छा मैं हाथ में दुखत दुखत सूत जाऊँ। ओला दे, ओला देखते देखत मत, का बे बड़ी भगवान एखर स्पीड हे, अइसे लग। ओ वाले नहीं कहत हँव, से नीचे खड़ा होए वाले बोलत हँव। हाँ, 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 तोर दीदी आइस तेला तो मैं हा दे हों ना, उही ला तो मैं खड़ा होए वाला लान करत हस। दीदी ले गे? तोर दीदी लान दे हस। हाँ, लेग जा ना दीदी, हमला तो कुछ लागबे नहीं कर दीदी, हमन तो पथरा के बने हवन। तुमन बने हव आदमी, तुमन ला बनवाए हवय। ले ना, तो मुँह ला एक कन धूक दे ना। मुँह ले एक कन धूक दे ना करत हवस। एकर बाद चुपचाप भात साग रांध के देबे, बतात हँव थोकन बस धूक दे। ठंडा पानी पिए के मन लागत हे। ओ परोसिन के घर फ्रिज हे, पानी लान के देबे काय कनी कही? जान। मैं ना मांग मांग के टकरहा हो गे हँव गा, अब मोला देखे ना तबे। पानी मांगे आय हस का? सुरुल मुला बना देथे। हाँ। ता? नहीं, वइसने करथे। तैं हो जा ना। हाँ, हाँ, हाँ। जा ना। मैं नहीं जाऊँ, मोला के शरम लगथे। आज तक मोर आगू में तो कभू नहीं शरम। त दूसर घर मोला अच्छा नहीं लगे। अबे साले। दूसर घर मोला अच्छा नहीं लागे। तहीं लान देते त का होतिस? हाँ, मैं नहीं जाऊँ घर के पानी उनी मांगे। तो जा भात साग रांध भाई तहाँ। एक काम कर। मठा साग रांधबे। हाँ, एक काम करबे। दही में। हाँ, तो सुन ना, अन्ना भात ला मढ़ा दे होगे, बाकी ल मैं मढ़ा ला, मैं कर ला। इहू गैस ला ना अभीच्चे से खतम होना रहिस हवय। अउ घर में एक तो लकड़िया छेना नहीं हे, बार के रांध डरते होते, कहाँ पाबे? कुसुम। का ए? अरे सुन तो। का होगे? अरे सुन तो, अरे तैं मोरे रात रानी वो, अरे, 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 अरे। तैं मोरे दूध मुंगेरा। सुन ना। का होगे? मैं हा तोर बर कुछु लाए हँव। का लाने होबे? गजरा मंगाए रहे हो, तेने लाने होबे भाई। नहीं, अउ सोच। हाँ, त मैं जान डरे हों, पाउडर लाने होबे। का? अउ सोच। अउ सोच। हाँ। हाँ, मैं जान डरे हों, मोर बर मैट वाला लिपस्टिक लाने होबे। खाली, अरे, हमर बहर बेचा यार, तोर लिपस्टिक के चक्कर में। अरे, अउ कुछ सोच, बड़े सोच, बड़े, बड़े, अउ कुछ बड़े। कहाँ सोचों? ऐसे, एती देख, ऐसे कुछ बड़े सोच। ऐसे कुछ बड़े सोचों? हाँ। हाँ, मैं जान डरे हों। हाँ। बास्केट लाने होबे तैं, हाँ। सोच भी नहीं तो। मारथस काबर ता? तब तक जो मैं बतावत हूँ, ऐसे, ऐसे तो समझ ही नहीं आवत। हाँ, तो बास्केट तो बोलत हँव, ऐसे, ऐसे अतेक जन रहिथे। अतेक बड़ थोड़े रहिथे यार बास्केट ह। कैसे नहीं रहे? अरे मैं का लाए हँव जानथस? का लाने? मैं लाए हँव ठंडा के जुगाड़। ठंडा के जुगाड़? हाँ। का लाने, पक्का फ्रिज लाने होबे, गर्मी के दिन आथे, ठंडा ठंडा पानी पिए बर। फ्रिज तो सेकंड हैंड वो साल के ले हन तेन म तो हवे ना। तार ह टूट गे हवे, बिगड़हा मारे हे। अरे मुसवा काट दो, जोड़ देबो ना। हाँ, मैं तोर बर का लाए हँव, मैं लाए हँव। का लाने, का लाने? चैन के नींद सुतबो, ठंडा ठंडा सुरूर सुरूर हवा वाले। का लाने हँव? का लाने हस? कूलर तो लाए हँव। कूलर लाने हस? सही में? नहीं, फिर? जी, जी, सही में बता ना। ले ना, हेर ना कर, आग लगा, मुंह ले देखा टुक टुक। मैं काबर हेरहूँ? आगी बार ना। सुन ना, आगी बारे के बात होय, राख हेरे के बात नहीं होय, राख ला हेर तब जाके मैं आगी बारहूँ, उतर ओती। हाँ, मैं अभी नहीं हेरहूँ। मैं तोला का कहे हँव? लकड़ी में बिना तो भात ला रांधबे। अब तैं मोला कहे हस, चल मोर पति हरे, ऐसे कहिके मैं तोर बात ला मानथँव, लेकिन तैं मोर बात नहीं मान सकत कनिक। तो का है, एक कन हेर दे ना। सही है। तैं हेर दे ना, तैं कनिक के काम है तो। हाँ, मैं हा भात साग ला रांधहूँ तहाँ। इहू गैस ला ना अभीच्चे खतम होना रहिस हवय। का बताओ, गैस मन के बिना अब्बड़ चोचला। तर, हाँ, वहाँ दे हवय लगथे पूनम दीदी। पूनम दीदी। अबे पिताऊ दे ना, तरह फेंक के आबे। 20 घांव में एक ठन बात ला मानथस। पूनम दीदी, पूनम दीदी, कहाँ हवो? कुसुम, अरे मैं आई आत हूँ। हाँ, हाँ, बैठ ना। आगी लेहे करके रख। का काम हे तेला मैं पूछ के आत हूँ। वाह। हाँ, हाँ। पूनम, आई फेंकू तैं? हाँ, का होगे? ए, लकड़ी बर आए रहेंव फेंकू, देख ना, भात रांधत रहेंव, गैस सिरा गे। हाँ। देख ना, अभीच्चे खतम होने वाला रहिस उच ला। ए, त का होगे? हमन आज बीन के आए हन, ओ दे सुक्खा सुक्खा हे। अरे तो हाँ, लकड़ी बर आए रहेंव, ओ दे ना होही त तुंहर मन घर लकड़ी। अच्छा, लेग जा न, लेग जा न गा। लेग जाओ। लेग जा, सुबे ले जाथन बीने बर। हाँ। दोनों कोई। हाँ, काय कहत हस? लकड़ी बर आए रहेंव बहिनी, तुंहर मन घर होही दे देना। भात रांधत रहेंव त मोर गैस सिरा गे। अइसे? हाँ। एती आ, तोला कोन किहिस लकड़ी ला दे बर? हाँ, फट ले कहे बर। त ओकर घर भात साग तुर जी की। हाँ, हाँ, एक काम करथन ना जी, भात साग ला भी हमी मन रांध के दे देथन। ओतका दूर ले मैं लकड़ी ला बोह के लेके आत हंव, मुड़ी पिरात हे, तभो ले ओतका कन पसीना बोहात हंव, तो कुछु लागथे? तो एक कन भक तो बोले हंव। अरे, कहीं बोले, ओतका कन तुहू मन कर सकत हे। सुन ना बहिनी कुसुम, हाँ? साफ बात बहिनी, हमर घर लकड़ी उकड़ी नइ हे, जानत तो हवस। दू चार ठो बस दे दे बहिनी, मोर भात ह गिल्ला हो जाही नहीं तो। अरे, मैं दू चार ठो भी नहीं दे सकंव बहिनी। त बहिनी, महूं ह जाहूं बोल के बोलथंव बहिनी, पर मोर घर वाले ह मना कर देथे, त कहाँ जाबे, एतेक घाम म मार करिया हो जाबे, स्किन म पिंपल हो जाही, अइसे बोल के बोल देथे बहिनी। अरे हाँ, अइसे कइसे यार? हाँ यार, नहीं जान दे, देख ले, तोला नहीं जान दे ना, त हमला जावन देथे, अउ हमरो स्किन ह ना, एदे अइसने हो गे हवय। ले ना, दे दे ना का, दू चार ठा दे दे, हो जाही। बड़े बड़े आँखी कर। दे दे न बहिनी। अरे नहीं दे सकंव बहिनी। चार ठो दे दे यार। चार ठो भी नहीं दे सकंव यार, मैं समझे कर ना बात ला यार, महूं ओतका दूर ले बीन के लेके आत हंव। बात करथस। मत दे बहिनी, मैं मस्त सोचे रहे हंव, मोला पूनम बहिनी लकड़ी ल दे दिही, त मैं ओला हमर घर कूलर लानिस नया वाले लेके, तेला पुराना पंखा हे, टेबुल हे, तेला दे देतों बोल के सोचत रहे हंव। ले भाई के बहिनी नहीं देथे त जाथन। नहीं। हाँ, काय के हे? हमर घर पंखा लानिस हे, कूलर नवा वाले। हाँ। त पुराना पंखा हे टेबुल वाले, हाँ। तेला दे देतों बोल के बोला। अरे पगली, कइसे नहीं, मैं मुड़ में बोह के पहुंचाय बर आ रही हूँ तोर घर में। का बात करथस या? बोलना चाहिए ना मुद्दे की बात। अरे। पॉइंट कहे कर, जाने? हाँ बहिनी, भोला हो गे रहिसे। देबे आई, हाँ। पंखा ला। ले त चल ना, मोला लकड़ी दे दे बहिनी। अरे दे बहिनी, लेग ना बहिनी, मैं बोहात हूँ ना बहिनी, हाँ, ले, ले। ढाक ना बहिनी। हाँ, नहीं, मत ले भाई गेला। काबर नहीं ले? ही का बात ला समझत नहीं, पंखा दिही त। ले जा ना बहिनी। हाँ। ले ना बहिनी, बोहा दे। मैं भी जात हूँ तोर संग में लकड़ी बर। अइसने थोड़ी ना हे। मत ले, मत ले, मत ले, मत ले, हैं? अभीच्चे तहीं केहेस गा, ले लेग जाबे, हमर घर हवय, अइसे बोल के। हाँ, वो अइसने हो जाथे। मत। छोड़ बहिनी, सब बात ला हटा, एकर बात ला मत सुन, मोर बात ला सुन। हाँ। लेग जा यार, मैं बोहावत हूँ तो मुड़ ला ढाक के दे बढ़िया। हाँ, ढाका हे। हाँ। बोहावत हूँ तो मुड़ी गंदा नहीं होना चाहिए। हाँ। अब पंखा बर ना, संगे संग जा, पंखा दिही तेला ले आबे। हाँ। ठीक हे? वो बोहावत हवय। ले। ले ना यार, थोकन भोरे लाग ना यार, मोर साड़ी फंस गया। हाँ, जा नी संग में। ले, जात हूँ भाई। हाँ। बिहनिया कन भेजवा दूँ पंखा ला। नहीं ना बहिनी, अभी तुरंत क्या? अभी नहीं यार, बिहनिया कन भेजवा दूँ। हाथ ह पिरा गे। ए जी, अरे कहाँ हच? आबे ला उतारबे, तो मोर हाथ ह पिरा गे गरु के मारे। कहाँ हच? सुनत हे कि नहीं सुनत हवय? आबे, ए जी। अरे। अब वो उतारबे, तोर कान फूट गे हवय, इतना टाइम ले चिल्लात रहे। अरे कान फूटे नहीं रहिस भाई, एला उतार, उतार पहले तो बता। हाय, तो मुड़ी मुड़ी पिरा गे। अरे कान फूटे नहीं रहिस हे, कूलर के जेन ठंडा ठंडा हवा हे ना, वही में मैं एकदम ऐसे एकदम जड़ा करे मैं। अरे वाह, अब नहीं लागे गऊ। चेक करे से बढ़िया चलथे वलथे तेला। ना तो चलत होही तभे दे हे। देख कैसे टूट गया हे गा। ओ, इसने हरे। चल, जो भी रहे, जैसे भी रहे, अब रात कन कम से कम गर्मी नहीं लागी। दिन भर ना ऐसे थके रहिबे, रात कन बढ़िया सुबह से उठा के गर्मी के मारे नींद नहीं परत रहिस। अब मस्त, अब महूं हा आधा रांड रहूं तो अतका बेर कैसे लाग गया? तो कैसे उतना दूर रेंगत गे रहे ता? रेंगत गे रहे ता। भाषा गलत चुरती आगे। एला ना लगा हेती, ठीक हे। हाव, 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 सही कहा था, कम से कम हवा में रांधबो इसे, ले लगाना ते का? अरे त एदी तो लाइन वाइन नहीं हे, कैसे करबे का? एक काम करथन, पहिली ना घर में चेक कर लेथन एला। हाव, तो मैं साग भात ला उतार के आथन, त जल्दी कर ले, हाथ में चल। चला ना। आथों ना, आथों। ये देखे। हाँ, ले चालू करना। अभी फरफर फरफर हवा आही। हाँ। अरे, कैसे नहीं चलत गा? अरे देख ना जी, कोनो मेर बटन उटन होही, चालू करना होही ला। बटन हो रही? का गा? हाँ, मिल गई, मिल गई। हाँ, बैठ, बैठ। देख, देख। एक, दो, तीन। ये कैसे हो गई? नहीं, अउ हवय, अउ हवय। हाँ। एक घन अउ घुमाय लगही, ओइसने लगथे। देखबे। एक, दो, तीन। तीन। हाँ। मोला पूरा यकीन रहिस जाने, ओ कंजूसी ना पंखा दे सकही, लकड़ी ला लेगे एक जउहा। चलही किथंव गा। अरे, बिगड़हा ला दे हे जाने, उही कोनो पंखा नहीं लकड़ी के बदला मा। बिगड़हा ला दे हे जाने, काम करे ला ले, ओकर घर में फटिक, अउ मोर लकड़ी धर के लेके आ। जबरन, जबरन के। ए मन का हे जाने, ओ ना जबरदस्ती के अपन आप ला देखाय बर होशियारी मारथे। तब। अब बटन उटन होही देख, देख कोनो मेरा चालू करके। हाँ, हवा, हवा। हवा? हाँ। हाँ, तो पगला बता दे, नहीं, ये चालू करो, मरे। अभी कर, फोन लगा के। करना। दबा डरे। चल ना रे। कोला बारी मा देखे रे गोरी अंधियारी मा। अरे हाँ, का तू मोला देखन दे। हमरा रहिते तू इनकर बिगाड़ ले बका, हमरा रहिते तू इनकर बिगाड़ ले बका। अरे बददिमाग इंसान, नहीं जानत हस। ओ पगला मिस्त्री हाय, से अंते बटन ला तंते लगा हे, तंते बटन ला अंते लगा हे। अरे एती ला ठेसे एती चालू करे लगे। फ्रॉड चल रहा है। कूलर को टीवी में लगा। रुक ना, मोला, मोला पहली। पहचाना मुझे? अरे, एती हाथ लगा। फेंकू घर बस बचे हे, उहू ल दे देथंव। ए फेंकू, फेंकू, ए भौजी, ए छट्ठी कार्ड हमर इहाँ के नोनी हो हे। अरे वाह, हाँ। बधाई। बहुत बहुत धन्यवाद। कब हे जी? 16 तारीख के हवय। अच्छा, मतलब तुम्हरे घर के फटाका हे जो नीचे सुई ले फाट ले फूटे तेन वाला? हाँ, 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 बेटी होय रहिस ना, तेकर खुशी में ना ऊपर वाला फटाका फोड़त रहेंव रात के, हाँ। ते एक नंबर इंसान हस गा, तो आजकल लेबे ते बेटी के होय में इंसान मन ह दुख ही मनाथे गा। हाँ। त एक नंबर इंसान हस। बहुत बहुत धन्यवाद भौजी। कलर कलर वाला फुटत रहिस। हाँ, हाँ, बताबे आई। हाँ, हाँ। ले 16 तारीख के दूनों झन, हाँ, सब्बो झन घर के मन ला ना, दाई दीदी सब्बो झन हे ना, सब्बो झन, हाँ, ठीक हे। आबो, सब्बो झन आबो। अब फेंकू भैया ल चेता देबे। हाँ, हाँ, घर भीतरी में हूँ, मैं चेता दूँ। हाँ, हाँ, हाँ। बुधारू आ रहिस कि बता देबे। हाँ, हाँ। हाँ, ले ठीक हे भौजी, जा तो आहा ना पक्का। पक्का हे, हम हाँ, हाँ, हाँ। कैसे बनी? ले चल, ठीक हे। नाचबो कूद कूद के। हाँ, हाँ, डीजे लगवा, हाँ, भौजी, हाँ, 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 हाँ। ए भौजी, ए बिजली भौजी, कहाँ हस? कोन हरे रे अतना घाम म मोला परेशान करत हे? ए, मैं बुधारू हरंव भौजी। अरे, हाँ भैया, बता। वो का हे ना, हमर इहाँ छट्ठी कार्यक्रम रखे हमन, हाँ, हाँ, तेकरे कार्ड दिलाए हवे दे। अच्छा, तुँहर लइका होगे भैया? हाँ, हाँ, लइका होय, लड़की होय हे। अच्छा। हाँ, हाँ। पुसैया भौजी बने बने हे ना? अरे, सब बढ़िया बढ़िया हे, सबके आशीर्वाद से बढ़िया हे। अउ 16 तारीख के कार्यक्रम हरे? हाँ, हाँ, वो सब भैया ल चेता देबे ना, भेज देबे। हाँ, 16 तारीख के पक्का हे दूनों झन। अच्छा अच्छा खाए के रखबे। अरे, मस्त मस्त खाए पिए के रखे, त टेंशन झन ले भौजी। हाँ। हाँ, ठीक हे त। ठीक हे भौजी। भैया ला बताहूँ, फिर हमन दोनों कोई आबो साथ में। हाँ, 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 बिल्कुल। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे। ले चल, ठीक हे, त जा तो भौजी, हे? हाँ, ठीक हे। याद से आहा ना, हाँ, याद से आबो, तोर भैया दोनों आबो। हाँ, भुलाहा झन, हाँ, हाँ। भागे मेर ले। अतना देर के मैं सुते रहेंव, चिल्ला चिल्ला के मोला परेशान कर दिने। छट्ठी कार्ड दे आए, शाम के आ जातिस त का होतिस?